श्री गुरुदेवाय नमः। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदम्, मंत्रमूलं गुरुवाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा। सतगुरु महाराज की जय। श्री राधे गोपाल भज मन, श्री राधे बोलो। भाई, इ'यां द्वारका दा मुंहा गल्ल निकली गेई। इं'दे द्वारका बी भाई, उ'नें मेरे कन्नै चरण, बड़ी दौड़ कड्ढी दी ऐ मिगी द्वारके दा, बहुत दूर दूर तक चरण आई ऐ। जोगिंदर शास्त्री हुंदी गल्ल ऐ, पदमी आह्ला कथा करदा गै सक्खर च मास्टर लग्गे दा ही। ते इं'दा जन्म होआ। ते फिर बुआ लगदी आखदी, "रातीं हरिवंश दा घर जागत होआ।" में आखेआ, "भला होऐ।" मिगी नेईं पता उस जागत ने एह् खेढां खेढनियां न, कृष्ण आह्लियां, हैं? कुछ ऐका पर, ते दपैह्री ठार ऐ। चलो, एह् गल्ल गी मुकाओ इत्थै। ताड़ी मार दे। इन्ने शरीक निं पैरे। कम्म कीता ऐ। ऐक दे उप्पर। श्री राधे गोपाल भज मन, श्री राधे बोलो। जय। एह् इक इक मिंट, इक इक साह् जेह्ड़ा बड़ा कीमती ऐ, क्योंकि मिगी मखों 10 जां 15 मिंट बोलना ऐ। ते बड़े विद्वान, बड़े नौजवान अग्गें आए दे न, हैं? उ'नें केह् बोलना ऐ, हैं? ओह् जेह्ड़ा 83 साल, जेह्ड़ा 83 साल दा होना ना, ओह् बंदे पिच्छें बैठे दे, 83वां जा रेहा, 1940 दा जन्म मेरा। हां, मेरी आवाज़ सुनो। प्रभु दी कृपा। इस आखदे ना, अदूं अलग कथा करदे न, 1970 च, 52 साल पैह्लूं, ते मिगी बुआ ने सनाया कि जोगिंदर दा घर एह् जागत, मिगी पता ऐसी खेढां किन्नियां, कृष्ण जम्मेआ, की पता कृष्ण एड्डे एड्डे कम्म करने, किन्ना परोपकार ऐ। जंगल च असें रातीं दो दो मंजलां मकान होंदे, सिद्धा लड़ाइयां दो दो लड़ियां ने। ते आगे दा कंढा ते दिक्खो हवन कुंड, हा, सतयुग। सतयुग ते सारे, सारे सतयुग दिक्खो, सतयुग। चलो, चलो। सेवा सुमरन करके असीं उम्र बितानी है। महाराज की, सारी संगत की, जिन्हें आहुतियां दित्तियां उन्हां दी भी जय। अच्छा जी, मास्टर ना बीए लग्गे हे ना, इ'यां मुड़े कक्ख निं पढ़ना। जिसलै मतेहान औना ना, "ऐ मास्टर जी, कल मेरा अंग्रेजी दा मतेहान ऐ, कोई गैस दे देओ।" में आखेआ, "मार्निंग याद कर लेई, फेवरेट लीडर याद कर लै, लैटर याद कर लै।" में आखेआ, "में शिक्षक।" ओह् मुड़े पास हो जंदे हे। इ'यां में मोटी मोटी तुहानू गैस देन, में कोई प्रचार नहीं करना। हून प्रचार इ'यां करना, वेदां दा, शास्त्रें दा, कथें दा, भागवत दा, असीं घर बैठे दे। डुबदे सूरज ने केह् करना ऐ? एह्दा बड़ा धन्नवाद में करना, जेह्ड़ा मैनू बुला लेआ। अगर बुलांदे नेईं जी, ओह् छड्डो महाराज, एह् बुड्ढा होए दा ऐ, हुन की बोलना, फिर नेईं। पर जामाबंद भावें बुड्ढा ही, लेकिन जंग जामाबंद ते जित्ती रामचंद्र ने। ओह् स्कीमां दसदा ऐ, अ'ऊं करना ऐ। मेरे आखदे, चलो, एह् हौसला, मेरा मन खुश हो गया। उ'नें को बोल, मैं एह् बोलना पेआ ना, एह् प्रभु दी लीला ऐ, मैं बोलना पेआ। तो बड्डा हथ्यार इस वक्त की कलयुग विच सेवा सिमरन। माला भुल्ली जाओ, ध्यान भुल्ली जाओ, ते नाम दे लोक सच कर माला फेर फेर के जग मुआ, माला फेरत जग पिया, फिरै न मन का फेर, ढाई अक्षर प्रेम के पढ़े जो पंडित होए। पंडित कौन? जेह्ड़ा बड़ी उम्र माला जपदा पेआ, जेह्ड़े पढ़े संस्कृत बोलदे पे, नेईं। पंडित ओह् ऐ जे ढाई अक्षर भगवान दे सत्संग करदा ऐ, कलयुग विच ओह् पंडित ऐ। तीर्थ गए तो एक फल। बोलो। तीर्थ जाने ने हर बार, टिकटां कटाई कटाई रथे, धक्के ते ये ते वो ते फाके। ते किन्ने फल? इक फल। तीर्थ गए ते एक फल, संत मिले फल चार। जे सतगुर अपने मिले, फल मिले हजार। देखो, तीर्थ गए ते इक फल, ते संत मिल जान कोई, थुआढ़े घर संत आ जान, उ'नें पानी शानी पुच्छो, "ऐ बाबू जा, अज्ज मैं रुट्टी पका दियां, हत्थ बेह्ले नेईं।" नेईं, आओ बाबा जी, बैठो। खाली घर किसे नूं भेजना, कोई भी आ जाए, जे मंगन ते आ गए। तो पोथी पढ़ पढ़ जग पिया, पढ़े न पंडित होए, ढाई अक्षर प्रेम के पढ़े जो पंडित होए। पंडित कौन है? जेह्ड़ा बड़ी संस्कृत मारदा पेआ, जां बड़ियां पोथियां पढ़दा पेआ, नेईं। पंडित ओह् ऐ कलयुग विच जेह्ड़ा ढाई अक्षर प्रेम दे बोलदा पेआ। केह्ड़े केह्ड़े? बोलो श्री राम जय राम जय। मैं लम्मे चौड़े भाशन नहीं करने, ऐवें मोटे मोटे कैसे हैं, बड़े होंदे हैं ना, मारने वाले, मोटी मोटी गल्ल सुन लो। पोथी पढ़ पढ़ जग पिया, हो गया। तीर्थ गए तो एक फल। देखो, तीर्थ गए, टिकटां कटाइयां, धक्के, धोड़े, घर पुज्जे, है भैन, बुरी हालत होई गेई। किन्ने फल मिले? इक। तीर्थ गए इक फल, संत मिले फल चार। जे सतगुर अपने मिले, फल मिले। सिद्धी गल्ल है, सिद्धा गै झूठ मारो ना। तीर्थ करके ते इक फल मिलेगा। हरिद्वार गे, टिकटां कटाइयां, ध्याड़े यार थके दे पैर, हे मोए, ओ गड्डी च मेरा पर्स फड़िया। ते संत मिले ते फल चार। ते अपने सतगुर मिल जान, अपने सतगुर दी सेवा हो जाए, फल मिले हो जाए। मैं इंदे मूंह च की गल्ल करां? मैं पिच्छे गल्ल करना चांह्दा ही मैं। इत्थै की बन गया ऐ कि कंढे ते ऐसियां यात्रां, ऐसे हवन कुंड, ऐसी शालां, धर्मशालां जेह्ड़ियां हवनशालां, एह् सतयुग बिच होंदियां ही, त्रेता बिच होंदियां ही। उच्चे कुल में जन्म लिया, करनी न उच्ची हो। लकड़ी जली कोला बनी, लकड़ी जल गई ते की बन गई? कोला। चलो, खाली बैठी है। चलो, ठीक है, चलो। एह्, मैं सिर्फ, एह् कोई लगी टैम दी है नहीं लोड़ मिगी। एह् महाराज जी, तुसीं घैंटा लोड़ नहीं। हून में असें रज्जी गेदे टैम केह् करने, हून केह् टैम ऐ, डुबदे सूरज ने केह् टैम देना ऐ? इं'दी बड़ी मेहरबानी ऐ। और इ'नेंगी आ मेरा आशीर्वाद ऐ, इ'नेंगी कुसै हार नहीं होगी इस जिंदगी। क्यों? निष्काम, निष्काम सेवा नहीं, किते भी हार नहीं। कौन ऐसी इंडिया की शर्म मंदा पे कलयुग विच? ते कौन ऐसा करने दे? केह्ड़े से? पोथी पढ़ पढ़ जग पेआ, रामायणां महाभारतां पढ़ पढ़ के जग पेआ, फिरेआ ना मन काफी। ढाई अक्षर प्रेम के, राम राम, राम राम, नमः शिवाय, नमः शिवाय, इसे जपदे रहो करो, ओही पंडित है। गुरु गोबिंद सिंह, गुरु गोबिंद दोनों खड़े। और गुरु गोबिंद सिंह नाम लोगे ना, और गोबिंद सिंह दा दिन अजकल। बस बोलना गुरुद्वारा साहब दा। आए सराय बड़े मारे, गुरु गोबिंद सिंह दे बारे च। गुरु गोबिंद दोनों खड़े, किसके लागूं पांव, बलिहारी गुरु आपने जिन मिलायो राम। तुसी घर बैठे दे हो, इक पासे गुरु आ गया, इक पासे भगवान आ गया, ते मत्था किहनूं टेकोगे? कहंदा, मैं गुरु नूं मत्था टेकांगा, मैं जोगिंदर शास्त्री नूं मत्था टेकांगा, जिन्नै मेरे कर्म बनाए, जिन्नै मेरी रस्ता दस्सेआ। गुरु बाच। मैं अग्गें गल्ल कीती ना, रनिये मैं 4 साल मास्टर रेहा। ते कल मास्टर जी, मेरा कल अंग्रेजी दा मतेहान ऐ, मैनूं गैस दे देओ। गैस दा केह् आएगा कल मतेहान च? पेपर च केह् आएगा? भाई, मार्क नहीं याद कर रहा, लैटर याद कर ले, क्वेश्चन याद कर ले, टीचर याद कर ले, आ जाएगा। और सच्चे आ जाना, मुंडे पास हो जाने। इसलिए मैं की गैस देना तुहानू, मैं गैस देना पिया, एह् जीवन सफल करने दे। उन्हां केहा, "जी, तुसीं रामायणां लै के बैठ जाओ, महाभारत लै के जाओ, वेद लै के बैठ जाओ।" नहीं, वो जुग खत्म हो गया। वो वेदां जुग कदूं ही? सतयुग विच। द्वापर जुग कदूं ही? अदूं होर गल्लां ही। हुन देखो, कलयुग विच एह् ही, एह् जेह्ड़ा जोगिंदर शास्त्री चलदा पिया ऐ, एह् जेह्ड़ा जग होंदा पिया ऐ, ऐसा जग किते किते होएगा? शाबाश जोगिंदर शास्त्री। जननी जनक भगत जन। हुन क्या ऐ? हे मां जन्म देने आह्ली ऐ, ते भगत पैदा कर, कर पई। कहंदे जोगिंदर शास्त्री पैदा कीते मां, उस मां नूं मेरा मत्था टेको। कोई नाम दा थानू सच्चे ने बाहर नहीं बोलो, ते मैनू हार के नहीं पाना ही। जननी जनक भगत जन, जां दाता जां सूर, नहीं तो जननी बांझ रहे, काहे गवाया नूर। मां, ये जन्म जन्म दे ऐसे बच्चे होंदे। गर्भवती मां ने भी एह् मंगन भगवान कोलों कि हे प्रभु, मेरे घर ऐसा पुत्र पैदा करी, जेह्ड़ा संतां दी सेवा करे, हवन कर्म करे, ऐसा पुत्र एह् ना होए, लोकें बोझे बरते होए, चोरियां करे, रोज लम्मे, रोज लम्मे, अज्ज ओह्दे नाल लड़ आया, अज्ज ओह्दे नाल लड़ आया। एह् बंदे कित्थे न कलयुग बिच? कोई इन्नी यज्ञशाला? आहा। कोई सतयुग ते कलयुग। देखो, देखो, करो, ये क्या स्टेज बन गई, देखो। हैरान हो गए, देखो। भाई, तुसी तेल पाया ते दीवा जगेआ। कण कण, कण कण इस जग विच बहाना ऐ। इन्हां मंगना किसे कोल नहीं। ते बैठे कल तक भी, कदें इन्हां मंगे नहीं किसे। इन्हां माया नहीं जानी। चिड़ी चौंच भर के गई, नदी ना घटियो नीर, दान दियो धन ना घटे, कह गे दास कबीर। चिड़ी आई, तुहां प्याला जेहा लाए दा ऐ पानी दा, इक चुंझ भर के उड्ड भी गई, ते प्याला खाली हो गया। एह् ऐक बलगी पई ऐ, ये चिड़ी ने चुंझ भर लेई, ऐक खाली हो गई। ते तुहाडे जेह्ड़े बुड्ढे पैसे न, घर न, थोड़े न, मते न, तुसें जग विच पाए न, तुहाडा ठीक करो, तुहाडा खजाना सफल हो गया, खाली हो गया। पोथी पढ़ पढ़ जग गया, पढ़े ना पंडित होय, ढाई अक्षर प्रेम के, पढ़े जो पंडित होय। महाभारत, रामायण ते गुरबाणियां पढ़ पढ़ के कोई विद्वान नहीं हो जांदा। विद्वान कौन है? जेह्ड़ा ढाई अक्षर प्रेम दे बोलदा ऐ ते हवन आहुति दिंदा ऐ, ओह् विद्वान ऐ। बोलो, श्री राम जय राम जय जय। जित्थे लेख लिखे जांदे ने, केई बमारियां दूर हो जित्थै हवन बी हो रेहा ऐ, वेद पढ़ाइयां हो रहियां न। मैं आइयां धर्म राज तेरे, सोने मेरे नेके। सारे विद्वान। मैं आइयां धर्म राज तेरे। अज्ज जेह्ड़ा नाराज हो गेदे, ते पिच्छें निं बोलदे पे। तेरे जेह्ड़े हत्थ मेरे हत्थां दा लिखे ओ। तेरे जे लेख मेरे हत्थां दा लिखे ओ। मैं माता जी आओ, जी शास्त्र, मैं मां शाम, मैं गेड़ी बनूं। ए, वो ए नहीं, ए, वो ए नहीं, कोई गोडे नहीं होते। तो, अच्छा जी। फिर जे लेख मेरी अक्खां दा लिखेओ, बोलो। मैं दर्शन करां बांके, सेवा सुमरन करके असें उम्र बितानी है। सेवा आ गया 10 बजे दा, 4 बजे तक उत्थै कोई आएगा, सुनेगा, पास होएगा। इस पूरा के साथ चला गया, तो वो फिर आएगा। बाद में इत्थै आओ, कि आओ, सत्संग सुनो, सेवा भी करो। देखो, संगत नूं रोटी खा खा के जुड़ जांदी है, संतां दर्शन करदी है। देखो, हर हवन जग ऐसा सत्युग विच नहीं ना जो ये किते भी देखी ऐसी जग साडा। बड़े बड़े सारे इक्को बार ज्यादा होंदा है। सब लोग आ दौड़ी, मैं दौड़ी दौड़ी आवां गुरु जी तेरे सोहने। कन्नां दा लिखेओ, कन्नां दा लिखेओ। मैं कथा सुनां गुरु जी तेरे, कथा सुनां गुरु जी तेरे। मैं की गल्ल करी गेआ? भाई, listen to me, listen to me, भाई, मेरी गल्ल गौर नाल सुनो। इस तरह दी गल्लां सुनदे पे ओ। ते साढ़े भ्राऽ होरी आंदे पे जी, ते असें निक्के निक्के होंदे अठमीं दसमीं पढ़दे हे ते असीं जन्माष्टमी मनांदे रेह् आं। ते इन्हां नूं बुलांदे रेह् आं, हां भाई, कोई हले ना सी सको, अदूं तक्कड़े ही। एह् बोलदे हे, "में पार गंगे रामा नगरी", अज्ज तक याद ऐ। एह् भजन, "वे तूं पार गंगे रामा नगरी, बोलदा सी कौन?" बोलो। ओ वे तूं पार गंगे रामा नगरी, बोलदा सी कौन? एह् बोलदे हे। हां भाई, ओह् आखदे हे, "में सी सकूं।" कदूं वाला? जन्माष्टमी। अज्ज निक्के निक्के होंदे। एह् आखदे हे, "इ'नें सलाम दे भाई, शाबाश, हैं? जननी जनक भगत जन, जा माता जन्म देने आह्ली ऐ, भगत पैदा कर, ते भगवान दा नाम ले ते लोकां नूं बचाए। जां दाता जां सूर, ते जां माता दाता होए, जेह्ड़ा एह्दे जग विच औरतियां पाए, औरतियां ओह् अकदियां नेईं, एह् मदद करे अन्न दी, धन दी, सेवा दी, एह् तां केह् फंडे न, एह् ते ओह् शास्त्र फंडे, ते बाला कहना नहीं भाई, असीं बानर बालू जे लग्गे ही, राम सेवा कर रहे ही। नहीं तो जननी बांझ रहे, काहे गवाया नूर। मां ये जोर धक्के जेब कर पैदा करना है, हैं? ओह्दे कोल तूं ना जन्म दिंदी। ऐसे गल्ल दे विच मूंह ते की सिद्धियां, ऐसे नहीं आत्मा लभदियां बिंद शास्त्री दियां। एह् अपने मां प्यो गी इत्थै लैंदे बेचारे, सेवा करदे फिर उ'नेंगी। एह् शैह्र च असीं घर दो दो रजाइयां होंदियां लेदियां अंदर, कोई ठंड ना लग्गे, में अपनी मिसाल दिन्ना। इत्थै छड़ा है कि है? सेवा सुमरन करके असीं उम्र बितानी। ते में ऐसा क्यों कर रहा? ते हुन जाना लेआ। एह् आखदे ना, मिगी मजा आ, तुसें बैठे रहो। भाई, जे इ'नें मजा आवे, तुसें मजा बैठा ते तां बोलना, भाई, जे इ'यां आई नक्क चूहे कड्ढने, एह् कन्न मैल खोलनी, असीं बी हुन 84वां साल ऐ मैनू, 84। 13/8/40 दा जन्म ऐ मेरा। 13/8/1940 च जन्म ऐ। ते कन्न 84 साल दा बंदा इस तरह नहीं गड्ड बच के लभेगा। एह् क्यों ना? भगवान दी कृपा। सेवा सुमरन करके असीं उम्र बितानी है। तुहाडी बनी रही किरपा, असीं तोड़ निभानी है। बनी रही किरपा। असीं कक्ख सी दुनिया ते, जी, तुस गल नाल लाया है। सेवा सुमरन करके। जिस नाम तों विछड़े सी, जिस माला तों विछड़े सी, ओह्दे नाल परोया है। ओह् ते मेरी मर्जी ही भाई, असें सारा चलो हार पै गेआ, कोई बड्डा बात ही ना, ठीक है, बोल बैठे। हरिओम नारायण। तो एह् साढ़े परम पूजनीय गुरु महाराज श्यामगिरी जी महाराज, जिनें 5-10 मिनट विच गै सारी संगत खुश करी ओड़ी। इं'दे नां दी ताड़ी मारो। और अस आशीर्वाद इं'दे कोलों असें रोज लैना। अजें इक भजन इं'दा रेही गेआ, गेंद मारेआ जमना दे विच, ओह् असें कल जां परसों बी सुनगे, कल बी सुनगे। बड़ा साढ़े कोल दिन न अजें, अजें ते शुरुआत ऐ। तो मैं बड़ा अपनी तरफा और संगत दी तरफा गुरु हुंदे चरणें च मत्था टेकङ। तो हुन साढ़े परम पूजनीय, साढ़े स्थानीय, साढ़े पंडित बबलू जी अरनिये तों। काफी अच्छा, बड़े अच्छे पंडित न, बड़े अच्छे शास्त्री, सत्संग भी करदे, पंत्याई भी करदे, बड़ा अच्छा इंदा ओह् ऐ। तो 10 मिनट लेई अस इंदे कोल भी आशीर्वाद लैगे, ओह्दे बाद साढ़े जेह्ड़े संत आए दे न कुसुम जी, उंदे कोल फिर अस 4 बजे सिद्धा, क्योंकि उ'नेंगी असें अज्ज बुलाए दा ऐ, जेह्ड़ा बाकी समां बचग उंदे कोल सुनगे। जय श्री राम।